परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हा। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्पदम्। वा। मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुर्कृपा। वा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु माऊली परशुराम महाराज की जय। सब संतन की जय। ए राम, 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 राजा राम, राम, राम। ओ राम, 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 राजा राम, राम, राम। ए राम, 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 राजा राम, राम, राम। हा। ए राम, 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 राजा राम, राम, राम। ओ। हे राम, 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 राजा राम, राम, राम। हे राम, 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 राजा राम, राम, राम। हे लाल, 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 सेवा लाल, लाल, लाल। हे लाल, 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 सेवा लाल, लाल, लाल। ए गंध लेगो सुगंध। ए गंध लेगो सुगंध लाल रे गो। ए परिमळ लेगो सब। दंडवत। वा। गुरुना चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती। हा। गुरुना तुझने ऐसा सखा, कृपा करून रंका धरी हाती। वा। तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुझी कृपा सिंधू पांडुरंग। वा, वा, वा। ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संसवेद आत्मरूपा। हा। देवा तुझी गणेशु सकलार्थ मती प्रकाशु, म्हणे निवर्तितासु अवधारी जोजी। वा। हा, बेटे हो श्रोता सज्जन। वा। माता भगिनी, पंचक्रोशी माई सर्व भाविक भक्त, वयोवृद्ध तरुण मंडळ, हा, नायक कारभारी पुढारी महाराज मंडळ। वा, वा। हम काई बोलेवाळा छा आत, ये पंचक्रोशीर माई जत्रा महाराज छ, वत्रा महाराज कमी छ महाराज। हाव। आता परम पूजनीय मगन महाराज, हमार गुरुबंधू। वा। ओर नंतर बबन महाराज, ओरे नंतर असो लवू महाराज, अन अब काना कोपराम गाजेवाळो हो, साहेब असो माल देवाळो एकनाथ महाराज गुरुजी हो। अन ओर नंतर, हा, आपणो वाद्य काम करेवाळो विनायक महाराज अन गायक राम महाराज। आत कतरा तरी महाराज छ, कोनी काई? वा, वा। बक्कळ महाराज छ, पण गंगारमाई आंघोळी कोण करच, तेरे लोक करच काई? हा। करेनी गंगामाई आंघोळी। वा। वताचं पाणी करच। हा। जो गणेश महाराज लोक जो काई गणेश सांभळ मेलता कदा बेनू, काई बबन भ्या? गणेश दुसर लावा कच गणेश सांभळ मेलता। हा। एक काना कोपराम गाजच। हमारो प्रेम स्नेही जो नवीन वसतिगृह खोलो छ हमारो। वा। हरी महाराज। हा। आणि हरी महाराज ये कला हमने फोन कीधो महाराज, कला, हा, आपणे पांगरीन जायेर छ, हमारा वा, वा। पामणे कला कार्यक्रम छ। हा। आणि ओर योगाती आता आणो हेगो। वा, वा। धन्यवाद तमने सेन धन्यवाद छ। हा। अभंगे द्वारे सेवा करे मावच सेवा कच। हा। गंध चलेगो, सुगंध लार रेगो। वा, वा। गंध चलेगो, बाई चलेगी, पण ओर कीर्ति लार रेगी। हन ओर उपक्रम छ। हा। बाई चलेगी हो, से जायज वाळ छ। नाथ बाबा कच से जाय वाळ छ, अत्रेन कोई कोनी आय। वा। बाई चलेगी, पण ओर कीर्ति लार रेगी। हा। सुंदर असो परिवार, दी बेटा। हा। दी बेटी। अन ये परिवारेन फुलेर नाही आता करताणी माता चलगी करताणी नाथ बाबारो प्रकरणे माहिती। हा। हम शास्त्र छोड़न बोलानी, हमने गम्मत फम्मत काई आयेनी। वा। बोलते ते जना घणे बोले, ये हमार जोड़ेम हमार गुरु बंधू बबन महाराज। वा, वा। काही वेळा दिंडी सोबत काढे, 12-12 वर्ष दिंडी सोबत हेती। हा। नंतर दिंडी, दी दिंडी हेगी, आबेस्तानी दिंडी हमार चालूच छ। वा। आणि कार्यक्रमही चालूच छ, पण आता काई केला की संत महात्मा सगुण चरित्रे सगुण पवित्रे सादर वर्णावी, सजन वृंदे मनोभावे आधी वंदावी, संत संगे अंतरंगे नाम बोलावे, देवा सन्निध सुखे डोलावे, भक्ती ज्ञाना इरेती इतर गोष्टी न कराव्या, तेणे अंतरी मूर्ती थटावी श्रीहरीची, ऐशी कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. अद्वै भजने अखंड स्मरणे वाजवी करटाळी, एका जनार्दनी मुक्त होय तात्काळी. अशा प्रकारे जाय हो जीवात्मा हाई मुक्त हेन चाय, कोनी काई? हा। करताणी भजन छ, ओरो पुण्य हेन चाय। नाही तर आपण बलाली दे भजन, अन भजन एकटी चालू करो, विषय भजन हेणू काई? ओरो साधु संत विषय ऊपर भजन करन चले गे। वा। संत प्रकरणे पर, मृत्यु ऊपर, शेवट, दशविधी क्रिया ऊपर, वा। अंत संस्कार ऊपर करताणी नाथ बाबा के लागो, गंध काई फूल का फूल सुगंध चलेगो, पण गंध लार रेगो। ए एंडो, आपण कतराक दाड़ बचे आज आंगेर चलने के लागो, घडी घडी काळ वाट देखरो छ आपण। वा। वाट देखरो छ काळ अंकुश काई? हा। घडी घडी काळाची वाट पाय, अजून किती आहे अवकाश, अरे कतराक वेळ छ। वा। करताणी काळ आपण वाट देखरो छ, नाथ बाबा कच घडी घडी काळाची वाट पाय, अजून किती आहे अवकाश। वा, वा। आंग जान के लागो, 1 तास उरगो काई, आपण कच भजन लो, भजन लो, आप माळा घालो, ई करो, बबन भ्या, आप काई उरगोच कच हमारो, आप से दाड़ चले गे। वा। अरे हाय नी कोनी भ्या, 1 तास उरगो तो फक्त कटवाग्रजान, 1च तास। अन 1 तासेर माई नाम लिदो उधरन चले गो। आपण तो आजी बकळ जीवे करन वाटच करता। 1 तास उरला खटवांगराजासी, भाग्य दशा कैसी प्राप्त झाली। वा। सापडला हरी तयाला असा निकला, ओन देव मळगो। ओर साधनेर माई, हाई साधन छ। सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला। फक्त आपण काई संत महाराज कच वजाव टाळी, काई काई जात भडा एंडूर काम छ कच। हा। एंडूर केरस काम छ, काई काई वजाय नी, हम देखा बार काई, कुण वजारो, अत्यंत पुण्य चो काई। आता नाथ बाबा के लागो, वाजवावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी। तुकाराम महाराज के लागो, लागो न्या चरणा विनवतो तुम्हा, करे टाळी बोला मुखे नाम। टाळी करस पापेर होळी, तीन फायदो छ ओर। वा। पुण्येर भरतस झोळी अन खायन मळस पोळी। वा। जर टाळी वजाय तो करताणी ये बाईर पुण्येर माई भर पडणू, करताणी एक ना शेण टाळी वजायचं आपणे काई। हा। ए घड़ी भर भजन करो भियो, नरदेह चलो जाय वाया। घड़ी भर भजन करो भियो, नरदेह चलो जाय वाया। घड़ी भर भजन करो भियो, नरदेह चलो जाय वाया। घड़ी भर भजन करो भियो, नरदेह चलो जाय वाया। ए नरदेह चलो जाय वाया, होटो फरन कराया। काई गॅरंटी छेनी, केजो होटो आहे कोणती। होटो फरन कराया, हानू भजन करा लिया, घड़ी भर भजन करो। भियो, नरदेह चलो जाय वाया। घड़ी भर भजन करो भियो, नरदेह चलो जाय वाया। ए नरदेह चलो जाय वाया, फेर होटो कराया। वा, वा। फरन होटो कराया, हानू भजन करा लिया, घड़ी भर भजन करो। भियो, नरदेह चलो जाय वाया। घड़ी भर भजन करो भियो, नरदेह चलो जाय वाया। आओ। करताणी नामदेव महाराज संत आपणेन सूचित करच। हा। मरणाआधी सावध व्हावे, मरेरांग सावध हे जाणो भ्या संत महात्मा। वा। मरणाआधी सावध व्हावे, आपले हित करून घ्यावे। पण हित काई के लागे? हित ते करावे देवाचे चिंतन। हा। देवेर नाम लेरो, साधु संतेर सेवा करेरो, याडी बापेर सेवा करेरो। वा, वा, वा। सजन संतेर सेवा करेरो, करताणी के लागे हित ते करावे देवाचे चिंतन। करन के लागो, मरणाआधी सावध व्हावे, आपले हित करून घ्यावे। जन्म घालू नये वाया, हाई जन्म नट करण मळो जेन वाया मत घालो। जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया। नामा म्हणे मानव जन्म सर्व जन्मामध्ये उत्तम। से जन्मेर माई मनक्यार जन्म उत्तम छ। ये मनक्यार जन्मेमा आपणेन खारो फिको नातो गोतो सब कळच। वा, वा। हे महाराज कोनी काई? करताणी मनक्यार जन्म सेती उत्तम छ। हा। करताणी भजन कच। हे अशी मूर्ती पुन्हा मळेनी, जाणो टळेनी। अशी मूर्ती पुन्हा मळेनी, जाणो टळेनी। ए हाई मूर्ती पुन्हा मळेनी, जाणो टळेनी। ए हाई मूर्ती पुन्हा मळेनी, जाणो टळेनी। ए धन मळिया, मान मळिया, मारी हवेली मळ जाय। बोल, बोल। हाई जीवन पुन्हा मळेनी। जाणो टळेनी। अशी मूर्ती पुन्हा मळेनी, जाणो टळेनी। ए धन मळिया, मान मळिया, हवेली मळ जाय। बोल, बोल, बोल। ई जीवन पुन्हा मळेनी। जाणो टळेनी। ए अशी मूर्ती पुन्हा मळेनी, जाणो टळेनी। हो, हो, करताणी कच भिया, ये मूर्ती असे एकड़ा जीवन चलेगो। वा। आप कतरा कोटी पिसा मोजे तो ई बाई होटो मळे। मळेनी। आता पिसा चालेनी। हा। आता वशिला चालेनी। वा। मनक्यार बदली बी चालेनी। हा, हा। जेन लेना जको ले जाय स्वाई। रेनी। रेनी। वा। नाहीतर बदली जर चालती, ये आमदार खासदार केते, वा, वा। जर ले जाओ बबन भिया महाराज, जर ले जाओ, 1 कोटी रुपया दे दाचा। वा। करताणी दलाली चालेनी, आता वशिला चालेनी, करन ठीक छ। जन्मे बरोबर लखनाके मौत, काई करेवाळे गणगोत, काई जन्म जन्म मौत लखनाके छ। वा। नस कर्म कर्म की गत है न्यारी, क्या करे अक्कल बिचारी। बाई चलेगी, आपण सेन सूचित करच, आपण विषय जायवाळ छा करताणी। वा। ए सोनो मळिया, चांदी मळिया, घरदार सारी मळ जाये। बोल, बोल, बोल। दिसाती जीवन मळेनी। जाणो टळेनी। ए अशी मूर्ती पुन्हा मळेनी, जाणो टळेनी। ओ, काई के लागे, सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, चाय जो का आपण से मळ जाय। हा। पण ई पिसाती जीवन मळेनी, करताणी भजन कच। ए ज्ञानी सांभळो देह मळेनी रा। हा। ध्यान रे दोरे देह मळेनी, मळेनी, मळेनी रा। सामळो, ई देह मळेनी। वा, वा। देह मळगो एक बार, काई एक एक येवणी लाखो कोटी फेरान मग लागेवाळा मानव छा। वा, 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 वा। पाप पुण्य होच समतोलन जना मनक्यार जन्मेन मेलेच। काय? हाव। पाप पुण्य करोनी जन्माये तो प्राणी मनुष्य जन्माये येवणी हानी केली। हा। आपण ये मनक्यार जन्मेमा आवगे। वा, वा, वा। देवेर नाम न दिये, सेवा न किदे, सत्येती न चाले, लबाडी वागे। हाव। काई केलागो? जन्म वाया घाल दिने करतानी भिया। हा। आई जन्म पुन्हा मळेनी, एक बार मळगो छ, जसो झाडेर पान पिळो हेता हेट पड जाचो, हुटो लागेनी। वा, वा, वा। ए मानव जन्मेमा आलो न काई दन रेन जाणो। वा, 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 वा। अरे नाय पानडो न एक रात रेन जाणो। रे वा, रे वा, रे वा। किरायेती घोडो लायो तेरे जन देणो। रे वा, रे वा। रे दो रे, आ रे। मळेनी, मळेनी, मळेनी रे। मारो ज्ञानी रे, जय मळेनी। हा। जय मळेनी, मळेनी, मळेनी रे। ए मानव जन्मेमा आलो न काई दन रेन जाणो। वा। घरे नाय पामणो न एक रात रेन जाणो। बोल, बोल, बोल। किरायेती घोडो लाये तेरे जन देणो देव। हा, मारो ज्ञानी रे, जय मळेनी, मळेनी, मळेनी रे। आओ। करन संत महात्मा आपणेन सूचित करच भिया, मानव जन्मेमा आणो आणि काई दन रेन जाणो। हरिभाऊ। हा। फक्त मोजके दाड काई, अल्पायुष्य मानव देह, सत गणिले ते अर्धरात्र खाये। वा, वा। मती बालवत पीडा रोग क्षय, मग भजनासी काय उरले ते पाये का। वा। कारण संत महात्मा केलागे, ए रो, मनक्या जन्मेमा आपण आणो छा, आये छा काई? वा, वा। कतराक दाड आत रेवाळ छा, कुण लायसन काढाय छा, आत रेन काई दाड छे। करतानी भजन कच। हा। नंदीन पूर आवगो न भाटा तळेन बेसगो। भिजागो न माई सुको पाको रेगो। बोल, बोल, बोल। ये फुगा माई हवा चलेगी, ठालो पालो रेगो। अच्छा, रे दो रे, आ रे। ए नदीन पूर आवगो न भाटा तळेन बेसगो। ऊपर ऊपर भिजागो न माई सुको पाको रेगो। बोल, बोल, बोल। ए फुगा माई हवा चलेगी, ठालो पालो रेगो। भीमा महाराज, हा। पूर चार प्रकारेर छ लो। वा। एक धन संपत्तीर पूर, वा, वा, वा। एक मनगडशाहीरो पूर, पूर। काई एक ज्ञानेरो पूर, वा। आणि एक स्वरूपेर पूर। स्वरूप म घणो आचो। वा। म घणो आच। काई? हा। मारकन घणो पिसा, म घणो ज्ञानी। हा। एक काई दुसऱ्यान केनी बोले ते आणि नारदेर गादी जेर ऊपर महाराज। वा। भजन ले रे हम एवढी, येर तांडेर माई, गोंदी। काई महाराज हो? हा, वार काई वाटेन छे? रामनगर। तर रामनगर केदा। हा। भजन ले रे। अन तो भजन ले रे, एक छोरा पोर्या उठो। ए भैया, महाराज, हा। भजन घणो ले रोज केलागो, टाळी वजा वजा, पापेर बाप काई जको केलागो, काई? अन पछ भजन ल। वा। पापेर बाप काई जको कन पछ भजन ल केलागो। अब सेन परिपूर्ण ज्ञान बबन महाराज रच काई? परिपूर्ण रेनी, कोई भक्त रच। वा। आता तो नाथ बाबा केला हरिपद प्राप्ती भोळे भाविकासी न अभिमान्यासी गर्भवास। वा। भोळे भक्तेन ज्ञान प्राप्त होच। ईश्वर सिंग बापू केलागो भोळी भक्तीन पायस र, काई भोळी भक्तीन पायस। अब काई ये माटे महाराजन आवतो तो कोनी। हा। पापेर बाप मालम छे, ई काई केला परभाती के दिउ केला काई। वा। अब इन चालू पड़े रहते, परभाती के दिउ केला, ई काई करो, परभाती पाटच निकळ जाई केला। पछ कस पूछाळो छी। वा। पण वो भजनेन, वो कीर्तनेन एक बाई आमेल ती। हा। बाई, वेशाबाई र, बाईर काम आचे न र, पण भजनेर ऊपर आरूढ हेगी। मग का केरचा? भजन सामळो हन वो ध्यानेती। जन भजन असो ज्ञानी निकळो, जन वो बाईन वाटो, बस केलागो काई महाराज आचोच केलागो, ई भजन आपण केलागो, आपण भला काम से छोड देणो, लबाडी बोलेर छोड देणो केलागो, हा। आचे कामेन लाग जाणो। वा। ये महाराजन गुरु करलू केलागो, हन वो बाईन वाटो। हा। अब ये जार परभाती माटी उठो, आणि ये पापेर बाप पुछवाळेर धाकेती, रामपुरे उठो जको निकळो जको ई बाई आंगी दे भ्या महाराज, ओरा, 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 ओरा। वा। भगवान, ई बाई तो केला ओर घर जायेर लागी छे। अन म जर आत गे तो मन भजनेन कुण बलाड़ो छ कला, मार आबरू चले जाय। वा, वा। जना कोनी कोनी कला। आजो कला तोन म 1000 रुपया दूचु कला, बाई के लागोन। हा। महाराज तोन 1000 रुपया दूचु, निस्ता मार दरवाजा जाजो कला। वा। वर परदिटो महाराज, भीमा महाराज। हा, कोई दकाय नी। कोई दकाय नी कला, सार रात भजन लिदे तो 1000 रुपया देनी कला, कोई। वा। 1000 आय नी। हा। 1000 रुपया दे चालो। कोई छे करे गयो, दरवाजा वर गो, 1000 रुपया सारू। हा। अन पस बाई कस महाराज, हा। मार घरेम जर बेटोन मार हातेर पाणी पीतो तो 2500 दूचु कला ओजी। वा। ये 1000 अन वो 2500, 3000 हेगे। वा। अन पस बाई आजी काय कस महाराज, जसे जेवण जर किदे कला तो 3000 दूचु कला। वा, वा। ये 3000 लालचेती बाटी खाल दो। वा। अन मन गडबड कला, लारती माटी आव जाय कला, पापेर बाप। म कुछ भी कला, पापेर बाप। हा। बाई केला पापेर बाप, मन फक्त गुरु मंत्र द तू। वा। ठीक छ कला। तो पछ भिया, तू आतेम सरसर जारो तो। हा। तोन म कला 1000 रुपया लालच दकाळी, 1000 रुपया लोभ हेगो कला तोन। 1000 रुपया सारू मार घर आवगो, आतो तो कोनी। 2500 दूचु के जन पाणी पी लिदो कला। वा। 3000 दूचु जन खाल दो ही कला। जन येंडो पापेर बाप लोभ से नी कला, काई? वा। काम क्रोध, नाथ बाबा कला, काम क्रोध लोभ जेर कन अधिकार आत छेनी होन। करतानी भजन कस। वा। ए देवे।